শব্দটা উচ্চারণ করলে সরষার মধ্যে আসে। ঠিক ওম অপসর্পন্তুতে দেভূতা দেভূতা উবি ভূতানাম বিরোধেন কালী পূজা করামহম। ওম অপসর্পন্তুতে ते भूता देवभूता भूवि संस्थिता भूतानाम विरोधेन काली पूजा करामहम। ओम अपसर्पन्तुते ते भूता देवभूता भूवि संस्थिता भूतानाम विरोधेन कालिका पूजा करामहम। হাতের সরষাটা নিয়ে আগে মাথার চারদিকে একটু ঘুরিয়ে দাও, মাথার চারদিকে দাও আর দিয়ে সরষাটা চারদিকে ছিটে চারদিকে ছিটে বাজারে গরম যায়। এবার গণেশ ঠাকুরকে স্মরণ করে বলবো এক মনে বলো। ওম খারবাম
স্থূলতরাং গজেন্দ্র বদনাং লম্বোদরাং সুন্দরাম প্রসন্ন লব্ধমধু দন্তঘাত বিতাড়িতাং সর্ববিঘ্ন নাশকর্তা দেব হে রম্ভ প্রণাম ওম সিদ্ধিদাতা গঙ্গণপতে নমঃ। জোহার করে বলো ভূর্ভুবস্য ভগবান গণেশ ইয়াগচ্ছ ইয়াগচ্ছ योतिष्ठ अत्र अधिष्ठान कुरु मम पूजा गृहाण ओम सिद्धप्रतिम ओम गणपते नमः ओम अष्टविनायक ओम गणपते नमः। চুপচাপ থাকো। সূর্যকে স্মরণ করে সূর্যদেবকে স্মরণ করে ওম জবা কুসুম শঙ্কাশান কাশ্যপেয়াং মহাধূতিম ধ্যানতারিং সর্ব পাপগ্ন প্রণতে হস্মি দিবাকরম ওম শ্রী সূর্যায় নমঃ দিয়ে দাও। ভূর্ভুবস্য সূর্যদেব ইয়াগচ্ছ योतिष्ठ अत्र अधिष्ठान कुरु मम पूजा गृहाण आगच्छ भगवान सूर्यदेव आगच्छ भगवान देव सर्वकाम फलप्रद मत् पूजा शोषितां कल्पयो दिदा। নারায়ণ ঠাকুরকে স্মরণ করে হাত জোর করে এক মনে নারায়ণকে স্মরণ করে ওম নমঃ ব্রহ্মণ্য দেবায় গো ব্রহ্মণ হিতায় চ জনহিতায় শ্রীকৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ। নমঃ পাপহাং পাপকর্মহাং पापात्मा पाप सम्भव त्राहि मां पुंडरीकाक्ष सर्व पाप हर हरि हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमस्तुते दिन नारायण ठाकुर के स्मरण करें मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुरध्वजम मंगलम पुंडरीकाक्ष मंगलेन तिरोहरि ओम नमो नारायणाय चरणभ्ये नमो नमः ओम नमो नारायणाय चरणभ्ये नमो नमः ओम नमो नारायणाय चरणभ्ये नमो नमः। এবার হাত জোর করে মনে মনে ভাববা নারায়ণ ঠাকুরের পায়ে প্রণাম করছে মনটা চলে যাবে নারায়ণ ঠাকুরের পায়ে ওম ধায়েৎ সত্যাং গুণাতীতাং
गुणत्रय समाधितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभा वरण्यं हरिं पीताम्बरं शुक्लवर्णं श्रीवत् पद्मभूषितं गोविन्दं गोकुलानंद ब्रह्मा दैरवी पूजितं ओम जानी जानी च पापानि सर्वकाल कृतानि च तानि तानि विनोषन्तु प्रदक्षिणे पदे पदे ओम नमो नारायणाय चरणभ्ये नमो नमः। महादेव के स्मरण करो। ओम नमः शिवाय शांताय कारणत्रय हे तवे व्याघ्र चर्म कृतान महेशान चारुचंद्र शुभ्रवर्णम त्रिनेत्रम ओम नमः शिवाय नमः। ओम भूर्भुवस्सुः सदा शिवो यहाँ गच्छ योतिष्ठ अत्र अधिष्ठान कुरु मम पूजा गृहाण ओम आगच्छ भगवान देव देवादिदेव महादेव चरणभ्ये नमो नमः। जय महादेव के स्मरण करें, महादेव के स्मरण करें। महामृत्युंजय ओम त्र्यंबकं अजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्ष्य मामृतात्। ओम नमः शिवाय नमः। माँ दुर्गा के स्मरण करें, माँ दुर्गा के स्मरण करें। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री सहस्रदा नमस्तुते। एतत् पुष्पं भगवती दुर्गा वै नमः। दुर्गेत्तं आगच्छ वरदे देवी सर्व कल्याण कारिणी एजेहि भगवतं प्रणामः। जोड़ा करे सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। माয়ের মুখের দিকে তাকিয়ে ओम काली काली महाकाली कालिके पापहारिणी धर्मार्थ मक्षदे देवी रतंती कालिका देवी। माয়ের পায়ের দিকে তাকিয়ে চরণাভ্যে नमो नमः। বাজানো ধরঙ্গা ঢাকটা বাজাও শঙ্খ বাজাও লুটে দাও।
উলুধ্বনি বাজাবি, শঙ্খ বাজবে, উলুধ্বনি হবে যতক্ষণ না হচ্ছে। এদিকে কেউ দেখবে না।